जोहार नमस्कार। झारखंड लोकतांत्रिक क्रांतिकारी मोर्चा के केंद्रीय अध्यक्ष हथिन जयराम महतो और डुमरी के विधायक भी हथिन। और उनका लेकर के अब ऐसा कहल जा रहा है कि उनकर पार्टी में जो महिला नेत्री हथिन रजनी रमानी, वो कुछ उनका लेकर के कुछ विवादित फोटो तस्वीर वायरल के बारे में कहल गेल हल कि धरना प्रदर्शन दे रहलथिन हल, कर रहलथिन हल, तो उनका रुकवावे लगी डेको कंपनी के माध्यम से। लेकिन ठीक है कि वो आरोप लगेलथिन है, लेकिन अभी सब जांच हो रही है, पुलिस में मामला भी चल गए है। लेकिन एकरा लेकर के जिस तरह से जयराम महतो के बड़ी तीखी आलोचना हो रही है झारखंड में, और काफ़ी कुछ एकरा लेकर के राजनीति भी हो रही है। जयराम महतो के आवे से जैसे 2-2.5 साल पहले आंदोलन के माध्यम से अइलथिन जयराम महतो, और काफ़ी भाषा आंदोलन जैसे कि मगही, भोजपुरी, अंगिका, इस सब के विरोध में आंदोलन शुरू कइलथिन हल धनबाद से। और आंदोलन के असर होले हल कि उनकर बात मानल गेले हर, और वहाँ के सरकारी नौकरियों में प्रश्न पत्र में इस सब भाषा में जो सवाल जो पूछल जाली प्रश्न पत्र, ओकरा रोक करके स्थानीय छात्रों के लाभ के लिए, उनको फायदे के लिए उनका उनके भाषा में पूछल गेले। लेकिन ये सब रोक देवल के लिए, तो ये आंदोलन तो बड़ी सफल का जीती। भाषा जैसन एक संवेदनशील चीज़ के स्थानीयता के आधार पर, स्थानीय लोगों के आधार पर राज्य के गठन होले है झारखंड के, तो निश्चित तौर पर यह झारखंड के वासियों के, झारखंड के लोगों के ये अधिकार है कि उनकर भाषा में ये सवाल पूछल जाओ, उनकर भाषा में जवाब लिखल जाओ, उनकर भाषा में सवाल के जवाब देवल जाओ। और लिखित परीक्षा, प्राथमिक मैंने पीटी परीक्षा, रिटन परीक्षा, भाइबा में जितना भी जिस तरह से कंपटीशन प्रतियोगिता परीक्षा है, ओकरा में उनका लाभ मिले, उनका मौका मिले, तो ये आंदोलन बड़ी सफल कहल जा सके है। और एक तरह से एक ध्यान भी खिंचल के हल कि ठीक है, घर में तो लोग अपन भाषा बोलबे करथिन, चाहे भोजपुरी होथिन, मगही होथिन, अंगिका होथिन, जैसे वहाँ की भाषा कुरमाली है, खोरटा है, हो है, और तमाम जो है आदिवासी भाषा है, तो वो सब तो घर परिवार में बोलबे करथिन। लेकिन एकर बाद जो इस तरह से प्रकरण अइले है, तो काफ़ी कुछ मने कहल जा रहा है कि ये ठीक ना होले या होले। अब महिला नेत्री के मामला है, काफ़ी गंभीर मामला है, और महासचिव हलथिन, और एकरा लेकर के मीडिया ट्रायल वगैरह ये सब चल ही रहे है। लेकिन जयराम महतो भी कहीं ना कहीं अब उस तरह से इस मुद्दा पर लगा है कि बातचीत कल चाह रहलथिन है। मीडिया बार बार उनका कंसल्ट करा है, लेकिन वो जवाब ना दे हथिन। तो लग रहा है कि कहीं ना कहीं अब चूँकि पुलिस में भी प्राथमिकी दर्ज करावल गेले है। लेकिन यही है कि इस तरह के आंदोलन के जे रूपरेखा, ओकर जे एक जे उद्देश्य होबा है, वो बनावे के मने रखे के जरूरत है। और कहीं ना कहीं जे स्क्रीनिंग पार्टी में होबा है, पार्टी में तरह तरह के पॉलिसी बना है, तरह तरह के नेता बहतीन, तरह तरह के सबके मन विचार रहा है। तो वो उद्देश्य जो हले ले, अब जो कहल जा रहा है कि उद्देश्य से जरा तो भटक गलथिन है। अब कितना भटकलथिन है, वो तो विधायक होकर के भी तमाम मुद्दा उठा रहलथिन है ऑन स्पॉट, एकदम मौके पर जे जरूरतमंद आ रहलथिन है, जहाँ कहीं जनता दरबार लगा दे हथिन, तो वो आ रहलथिन है, तो न्याय भी दिला रहलथिन है। ऐसा बात ना है कि न्याय भी दिला रहे, लेकिन न्याय दिलावे के पीछे एक विधायक की जो सीमा है, और उस सीमा के रहते भर में एक सरकार भी तो लोकतांत्रिक ढंग से। लेकिन विधायक के आधार पर, एक स्थानीय विधायक, डुमरी के विधायक के आधार पर दूसरे विधानसभा के क्षेत्र के भी पीड़ित जनता, जनार्दन उनका पास आ रहलन है, और वो कहीं ना कहीं अपन समस्या बतावतिन, ओकरा दिलचस्पी लेके जरामत तो दूर कर रहलथिन। तो ये तो जनप्रतिनिधि के कहल जा सके कि दूसरा तीसरा विधानसभा क्षेत्र में भी उनकर उनकर समर्थक कार्यकर्ता हो सके है, तो उनका लगे भी काम कर रहलथिन। लेकिन जो महिला नेत्री वाला मामला हो गए हो, ओकरा ला करके काफ़ी कुछ मने एक तरह से कहल जा सका है कि आंतरिक परेशानी, पार्टी के आंतरिक परेशानी का है कि मीडिया ट्रायल और तमाम तरह के महिला नेत्री के पुलिस में प्राथमिकी दर्ज करावे के बाद उनका दो पार्टी के बहुत सीनियर मोस्ट लीडर जयराम महतो के काफ़ी करीबी हलथिन, सुशील मंडल केंद्रीय प्रवक्ता और प्रधान महासचिव फरदान खान के हटावे पड़ले। तो ये मीडिया के भी एगो दबाव कहू, और ओकरा से बड़का दबाव कहल जा सके है कि जे महिला नेत्री के रहले कि वो हटावे ही पड़ले उनका।
और एकर जांच के लेकर के कमेटी भी बनावल गेले, जरा रिपोर्ट देवे के, उधर पुलिस के भी जांच हो रहा है। अब रिपोर्ट दोनों तरफ के अतई वो तो खैर है, लेकिन कार्यकर्ता भी ठीक है कि अभी भी अधिकांश कार्यकर्ता जो हथिन समर्थक जयराम महतो के साथ बनल, लेकिन ऐसा भी है कि 2-4-10% कार्यकर्ता समर्थक उनका जो थोड़ा सोचा समझा हथिन, वो लग रहे है कि कुछ न कुछ तो होले है। न तो जयराम महतो जो आंदोलन के समर्थक और अभी खुद कहलथिन हल कि जो एगो पत्र जारी कलथिन हल कि जितना स्तर पर हो सके है जिला अध्यक्ष से लेकर प्रखंड स्तर से लेकर के विधानसभा के प्रत्याशी सभी मतलब जनता दरबार लगाएं और जनता दरबार के माध्यम से काम करें। और एक बड़ी ये भी हो लेहल प्रशंसा भी हो रही हल, ये एक तरह से ये भी देखल जा रहा हल कि ऐसा होवे से काफ़ी एक लाभ मिलते ही लोग अपनी बात स्थानीय स्तर पर कहथिन अपने ये प्रतिनिधि से, पार्टी प्रतिनिधि से। तो लेकिन वही में अगर महिला नेत्री लोया धनबाद में लोयाबाद में अगर थाना क्षेत्र में इस तरह से कर रही थी डेको कंपनी के खिलाफ और धरना प्रदर्शन और काफ़ी कुछ ग्रामीण पीड़ित प्रभावित हथिन, नौकरी चल गई हल, तो उनका तो ये अधिकार मिले के चाह ली तो जयराम महतो चाहतीन हल, तो उनका पहले देथिन हल समर्थन करतीन हल जे आपत्तिजनक जे सब चीज़ हली कहतीन हल कि पहले उससे क्या मतलब है, ऐसे जे आदमी कल के पहले ओकरे धर दबोचतीन हल, ओकरा खिलाफे एक्शन लेतीन हल, महिला नेत्री के तो रोके के कोई जरूरत नहीं हल। लेकिन हो गए है अब ये सब राजनीति है, राजनीति में हजार तरह के चीज़ एक दूसरा से जुड़ल रहा है, पसंद नापसंद न चला है, कुछ एक में भावात्मक जनता के भावात्मक भी मुद्दा रहा है। अब जिनका लगे वो महिला नेत्री आंदोलन कर रहा थी, अगर हो जीते हल सफल तो उनका नाम होते हल, पार्टियों के नाम होते हल, जयराम महतो के नाम होते हल कि केंद्रीय अध्यक्ष के तौर पर सबके इतना अधिकार दिले हथिन जयराम महतो कि उनका कहीं ना कहीं सब उनकर नेत्री हों या फिर उनके जे सेकंड लाइन के नेतागण हों सब उनके पक्ष में काम करा हथिन, बड़ा अच्छा से काम करा हथिन। लेकिन अब तो घटना घट गलो, अब वही सब नेता कहलथिन ऐसा ऐसा बात कहलथिन कि अब तो पुलिस के जे प्राथमिकी दर्ज करा FIR कॉपी में सब लिखल गए, ओकरा में कुछ न कुछ जयराम महतो के भी ऑडियो वायरल हो गए। तो जयराम महतो के क्रेज तो बनल है, लेकिन कहीं ना कहीं विश्वास पर थोड़ा सा संकट, अगर सही ढंग से सब बढ़िया से निकल जाथिन, सब कुछ क्लियर हो जाए तो निश्चित तौर पर महिला नेत्री तो उनका साथ अब रहथिन नहीं कि उनकर जिस तरह से अपमान, उनकर सम्मान के एक तरह से अपमान हो गए, पार्टी में तो न रहथिन, लेकिन बाहर निकल करके वो भी मैंने कहल जा सका है कि एक तरह से जे काम कर रहलथिन, जे आंदोलन कहलथिन कि फिर से हम शुरू कर देवी आंदोलन, आ ग्रामीणों के पक्ष में लगातार सक्रिय रहथिन, आंदोलन करते रहथिन। तो उनकर भी एक तरह से कहल जा सका है कि वो जन सेवा जन सरोकार राजनीति में जो अहम चीज़ मानल जाए, अहम विषय मानल जाए कि तो उनका लगे वो करते रहथिन। लेकिन जब तक कुछ क्लियर ना हो पाई तब तक तो दोनों पट्टी धुंध बनल है, और दोनों पट्टी अभी देखल जा रहा है कि किनका साथ कौन दे रहलथिन। निश्चित तौर पर जयराम महतो विधायक हथिन तो उनका साथ बहुत आदमी हथिन, मीडिया ट्रायल उनके पक्ष वाला आदमी कर रहलथिन है, जयराम महतो भी वो मुद्दा पर कुछ ना बोल रहलथिन, न मीडिया से बात कर रहलथिन। तो लगा है कि कुछ दिन में एक जरूर कुछ न कुछ नतीजा निकलती या पता चलती कि एकरा में सच्चाई कहाली। जोहार, नमस्कार।